मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। म्यूजिक बाय राजेश। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमारा जे छोड़ी के जाइची दिलावा जे तोड़ी के जाइची, हमारा जे छोड़ी के जाइची दिलावा जे तोड़ी के जाइची गे रानिया छोड़ के जाइची गे तोरा बिना हम नहीं जीवहु गे हगे रानिया छोड़ के जाइची गे तोरा बिना हम नहीं जीवहु गे। तोरा बिना हम नहीं जीवहु गे। बचपन के रिश्ता जे जखनी तोड़ी के तू चल जाइबी गे, तोरा खातिर हम दुनिया से भगवान से जान ले जाइबोगे। बचपन के रिश्ता जे जखनी तोड़ी के तू चल जाइबी गे, तोरा खातिर हम दुनिया से भगवान से जान ले जाइबोगे। हमारा जे छोड़ी के जाइची दिलावा जे तोड़ी के जाइची, हमारा जे छोड़ी के जाइची दिलावा जे तोड़ी के जाइची गे रानिया छोड़ के जाइची गे तोरा बिना हम नहीं जीवहु गे गे रानिया छोड़ के जाइची गे तोरा बिना हम नहीं जीवहु गे। तोरा बिना हम नहीं जीवहु गे। साथ जी महादेव के कसम कतिल क्रिया खैलही गे, राइटर देव लगिया के तू छोड़ी के जान चल जाइछी गे। साथ जी महादेव के कसम कतिल क्रिया खैलही गे, राइटर देव लगिया के तू छोड़ी के जान चल जाइछी गे। हमारा जे छोड़ी के जाइची दिलावा जे तोड़ी के जाइची, हमारा जे छोड़ी के जाइची दिलावा जे तोड़ी के जाइची गे रानिया छोड़ के जाइची गे तोरा बिना हम नहीं जीवहु गे गे रानिया छोड़ के जाइची गे तोरा बिना हम नहीं जीवहु गे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।